तोलो नीलो आसें लेवांग कान छाजा ले आबावजन आदो बाव नाबागल पर्ने सम्पत्ति ngajan याते ओतन आबावले ना नीलो निजन निसम्पत्ति आबा स्योनी ओतन नेबा जास्यो तबा कान छाजा आयो तबा जेथाजा आयो। तजि छिन्थक कान छाजाले आबागल पर्ने सम्पत्ति येस्यु लोयंग परदेश ते हिनो। ओतन ना आहिन्ने पोंग नकाले आपाइ सबरी सोगल लापरवाही जासि खर्च दासि आखेमो। ओतन नकाले आपाइ सबरी सोगल कांका रक्सी ओस्यु कांका रन्दी बाजी दास्यु कांका जुवार एसिस्यु आखेमो। नकाले आपाइ सन्ने जासि आखेमो। ओतन नका देशल बगिने अनिकाल पर्यो वल तबर कर्यो। ओतन नकाले ना पोला तुलो रुल जिम्म काम धानाउ। ओतन नारुले नकाजन वो याने काम आयो। ओतन नारु असाध्य आकर्योले वो या जेबो ज्याज्या ngapsiu तर नारुले वो या जेबो ज्या मात्तोदी। ओतन नकाले दौल सियिङ सिउ लाग्यो। नबालु जिमल तबर नोकर या लेरा ओयांकने तबर ज्याने दोइजारा ngakने आल गर्तै सिंगाल जिन्या। अब nga छित्तै वल सिंगा बाल जिम हिन्गा। nga हिन सिंगा बाजन एदोंगा बाव नंसन र परमेश्वर नेल विरुद्धल nga घिन्या पाप ngaदुङु। ngaजन त अब नजा एल्ने बेमा सोहाउदी। ngaजन त अब नोनो कर्मन जासि नतंते। अब नवा यिङ स्यापाना नका ना देश रास्यु आबाल जिमदे वलौ। जब आबावले आज आराजिने लोयंगन आरंगौ ओतन आजजन रंसि दया लाग्यो। ओतन चोयनासिउ कुलोसि आहामकौ। ए ngaजा न ngaजा जुरुवा अ nga नजा। ओतन आजाले आवाजन आदौ बाउ nga परमेश्वर सन र न विरुद्ध ल पाप ngaदुङु nga त नजा एदने मनताने माल्यान्डी। ओतन आबावले आनु कोरियाजन आदोवाङ छितै चाने चाने क्वाहन सिंगाजन क्वास्यास्ति। ओतन आनो कोरियाजन आदोवाङ सोगले भने सोइने खसी वञ्चिते। ओतन गे आछिम पलसिकने भोज मनाइया। धना भने ओल सिसी मान्या मन ताइजाउ तर आक जिउँदा ताइसि ओल सिराडा। परमेश्वरले गेजन ख्वा माया आदो एल्न्या बुझाउ नाल त यीशु ख्रीष्टले ना कथा आपनो। जेब ना कान्छा जामन जेताज्या च्यु तोलो समय ल्याउ जोको जे परमेश्वरले यमला जेबा च्यु। ना बेलाक परमेश्वरले जेबा प क्षमा दासे आनासे च्यु। ओतन जिङ ल खुसी लिजाउ। जब जी जीवन ल दुखसन र कष्ट राव ओतन जे परमेश्वर जन जेरा च्यु। ओगे संसारला माचन यमला जेबाको के जिङ ल शान्ति राव अह जिङ ल अवश्य भई शान्ति माल्दी। धना भने पापले रुलयिङ ल चिन्ता फिक्री दुख कष्ट जा होनवा। जे अब ना कान्छा सामान लिने जेताइ च्यु ओतन जिङ ल सोगल माचने काम रानी जेताइ च्यु। अब जे परमेश्वरले वलचिते ओतन वललेउको जे पाप स्वीकार चिते। यदि जिङ ल पापले जे दुखी ताजे च्युकन अवश्य भई परमेश्वरले जेजन ए स्वीकार चिवा। यदि जे मुछि वजन विश्वास दोचेकन जिङ ल सोगल च्याइ माचने काम तन बचिने शक्ति वले याचिवा।